रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा। घुस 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 गइल बा, घुस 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 लहंगे में घुस गइल बा, के बीच कारी लहंगे में घुस गइल बा। होली खेले डांट देली पास के, वही दिन से रूस गइल बा। होली खेले डांट देली पास के, वही दिन से रूस गइल बा। ए ननदो लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। ए सखी हो लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। ए सखी हो लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। ए सखी हो लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। होली खेले डांट देली पास के, वही दिन से रूस गइल बा। ए ननदो लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। ए सखी हो लेके पीछे कारी लहंगे में घुस गइल बा। प्रेजेंटेड बाय PM रिकॉर्डिंग स्टूडियो आलमनगर मधेपुरा।